आबा आबा बाबा कितलं जोर असतं ती गायत्री पळोचक पापाची असं बिकपी तरी किस्सा कारभार करता त्या कसं की गादी म्हणतात मग हाव मीठ खाल तिथलं सीत खायनी म्हणून तशी इतलं सान प्रायरी ही इतली बुद्धी असल्या रे आणि माका कितलंस का हे घरांत असून हाव प्रयोजन नातील वणके कोण गलिया नव्हे ती राब तिका करता ही एक चल्ली बा कॉलेज म्हणून गेलेल पत्तो ना सुमार हिगेल क्लासमेट्स वच्चे पळेला हमें ही अनिके पत्त ना संगिल म्हणके हिन बद कोणाक दो लव गिव केला की ही सावित्री कसं करच्या बाय सरल्या म्हणून आलोचन करतासत वे तुम्ही पळेल मो मिगेल सुनेल कारबारो ही इगेल बाम्मणू इगेल माव तिन्ही जण इगेल प्रपंच म्हणून लेखल्या हाव आणि मिगेल दो घरांत असून नतील वरी पळे त्यांच मग कोप होती गेल वैरी ती आई मिगेल बम्मून बदलदल्लो पूत बदलदल्लो आता ही चल्लिवे मिगेल उत्तर ऐकत की ना की गोत ना इत्याक म्हणारी काल पैर दुखून ती गेला भारी भारी पंचायती करता बा तशदावनु तीन हिक्कई माती गुंडोन दवरला की कसम की हाव सोणा बा तंक दोग जण खाव कसने करू वचना मिगेल दुवे खाव सोणा मक्क हे गावंकदी गावंत कोणा चल्ले प्रवाडी कोंदिचक मक्क इष्ट ना बा कसं नसल्यारी फॉरिन अंतस का मिगेल दुव आमगेल होड घराणे हंगशिवे पुत्ताल हरडीक तशी दल्ले कसे केक उल्लन बचाय संगितला हवे आता दुवेल हरडीक पण एक लायक रीतीर करनी म्हणारी कडेरी काय ना मक्का दुसरं कोण उलयतात की ना की आस मुलगी घरची तुत्तुरी ती सोडतोय मक्का बज्जून खाती मगिरी तकाच्या बा 4 जण लेद्र का आम्ही सई म्हणसून घेऊ का होड्ड मनीष म्हणसून घेऊ का होड घराणेच म्हणा अशी तशी नाही म्हणसून घेऊ का बा तज्जी खातीर पुणे मिगेल दुवे का फॉरिन देऊ का तई कसं धरलं काम करणं होतं मग गती ना ओठारे तो फॉरिन अंतस का मिगेल दु फॉरिन अंतस का ओ मंगार आपली अमू अयो देवा आणि कस प्रश्न हिंगूच्या असकी हिने ओ नंदिनी कोणाला गुलायत असेल गो हा वनी कोणाला गुल्लोच गो अम्मा अशी कसं की एक्झामा ಬಗ್ಗೆ आलोचन करता येत असेल आणि तू कसं हंगरबल्या तू गेले वाट राखत असेल गो मारायती यो तू कसं की एक होड विषय सांगता हमें पळे कोण कसं नाही करून नंदिनी हाव तुगेल परास कळवे फक्त तुका हांवें विषय सांगता मन चिके गट्टी कोण गे कसन विषय गो मा तू सांगताना मग भींग करतस यो भिवचे तसल कसने नाही गो मारे ती हंग्यो सुरेर बाई सुनुल लावया यो हे पाऊस अंत उंगल सुक्कोच मला होड कष्ट हे अप्पा आवसनी दुव कसे की उल्ला चराबलींत मो कसं म्हण ऐका आता हो संगनी मी तिचे तोंड कान पुरा 24 ಗಂಟೆ ಅಮ್ಗೆಲ್ घरादिಕ್ಕಂತೂ असता अवंगल सुकोच्या आईल्या अवंगल हातात दोंगेन हाकड घुवून दलपळतीने कोणा सांगतस गो मा कोण आहे अवंगल धरला गो आता कसं उल्लयत गो कसं की अर्जंट उल्लोचस म्हणू कसं की उल्लयत मुगो आणि कोण पेलगरच्यास पळे ती हेकडे पळयतस तशतल्यार भितर वचून उल्लया भितरी गायत्री हंगा पूर्णिमा दोग्गाल मध्यंत हाव एक सिरकून पडल्या पडत खई कसने उल्लत तशी ना कसं उल्लयतात म्हण सम ऐका ना आबा हो कशीची सारनी खतखतयला पण्ण दिव चक्क बाकी नवे तेंका वत्ता कडेरन वरलल काम करता प्रत्यक्षदल्लीची आणि आम्ही उल्लल मणकेची ओ सावित्रಕ್ಕ वैल तुमक ತೊಂದರೆ दल्वे मक्क पळेल कुठले नंदिनीला कसं की गुट्टार उल्लयतस मो असोडी तुम्ही पुरात बदलदल्लींती वनी चढ ह्याकडी आना बा वत्त म्हण सांगून येतस मो पौर्णिमाक्का असं आमगेला गुल्लचक म्हणू आयले नवे या बैस नंदिनी तू कॉलेज तुकून येतस वे नाही तुगेल हातान तू कॉलेजा बॅग बुक कसं नाम तका निमगिलेले हाव कॉलेजा वचून तशी मिगेल फ्रेंडाल घरा गेलेली कंबाईन स्टडी करूक मागिरी उलयता विसरनो सीधा येईल हाव तिथलेची आता नी हाडच्या वता संजवाळ वच्चस हावे इत्या कश निमगितास
हो तू फ्रेंडल घरा गेलेल्वे फ्रेंड म्हळ्यारी चल्ली की चल्लो तुगेल चिक्के चढतल गो पौर्णिमा तश कसला निमगिता मिगेल दुवस पळय मर्यादेक भित्तली कळवे तिगे लिमिट चुकून वचना ती अय्यो रामा तू कसले कितलं कोप्त सावित्रका आयच्या काला चढुवंक चल्ली चल्लो म्हण भेदभाव असवे सकडा लागी फ्रेंड जावन उलयता ती ताका नवे फ्रेंड म्हणचे चल्ले की कळना ನೇ ಹತ್ತನ್ ಬುಕ್ಕನಿ ನಾಸಿಲ್ ನವೆ ತಶಿ ನಿಮ್ಗಿರಲ್ಲ ಹಾವ್ ತಿತ್ಲೇಚಿ ಮಕ್ಕ ಸೆಲೆಕ್ಕ ಬಾ ದುಸಲ್ಗಚ್ಚೆ ಪಂಚಾದಿಕ ವಯ್ಯಪ್ಪ ಅಮ್ಗೆಲ್ ಪೂರ್ಣಿಮಕ್ಕ ದುಸಲ್ಗರ ಪಂಚಾದಿಕ್ ಮಳರಿ ತಿತ್ಲೇಂಚಿ ಐಕಲರಿ ಐಕನತ್ಲವರಿ ಕರ್ತ ಅಮ್ಗೆಲ್ ಪೂರ್ಣಿಮಕ್ಕ ತಿಗೆಲ್ ಗಚ್ಚೆ ತಿಕ ಹಂತುಳ್ನು ಪಂಗುರ್ಗೆ ತಿತ್ಲಾಸ್ ತಂತು ಮಧ್ಯೆ ಅಮ್ಗೆಲ್ ಕಸಲೆಕ್ತಿ ಮತ್ತೆ ಗಲ್ತಾನವೆ ಪೂರ್ಣಿಮಕ್ಕ आणि रघुरम्मा मारामस नवे पहिरी थई की आमगेल बेकरी लगी पडलेल खैमू वही वेता आकाश म्हणच पौर्णिमा बड्डी देऊन पेट्ट खाऊचे म्हणून तू तिक कसकी एक उतर उलयले आता पळे वापस तू कशी ती उलयतास म्हणून उलय येती कसं दायकी उलय येती हांव मिगेल बामणा सोणा बामून म्हाका सोणा आमगेल जीवन चंदाय चलता आम्ही कसने जगोन घेवच्या पुरोती सोवून घेवच्या पुरोती मागीर आम्ही एक दत्ता ती पळ सावित्रका तुगेल दुवेल दिसती ती तशी नाही हरडीक दत्तल चल्ली हेकड तेकड पुरा कसकसे की म्हणतास ती आता तिगेले तोंडांत एक विषय येयले समा ऐकलवे तू कसं मिगेल तोंडांत सत्य येयले ओ तुगेल बमनाल विषय सांगलो मोते सत्यवे ता नाही गो तुवें आमगेल बेकरी म्हणून प्रेस कोण सांगलं पळय ते आमगेल कशी म्हणून तुगेल अम्मा गोतस की हांव सांगचिवे अशी उतरांत येयला भा तू कसन सासूच्या बारसरले गो पौर्णिमा जीब चिके हात बस्तर दवरंगे आमगेल बेकरी मळकुळ कसं जाल्ले आमगेल गांव आमगेल स्कूल आमगेल कॉलेज अशे प्रमाणात आम्ही तशे मळकुडले कसन दव संबंध बांधूचवे अय्यब्बा देवा हांव बचावदले पळ पौर्णिमा मिगेल दुवेल ಬಗ್ಗೆ आनी कसने अपप्रचार केल्ले रे हांव मात्र नुत्र अभ्यास ना कळवे मिगेल दू भंगार गो भंगार आनी सद्यन तिगेले सिकून दत्त पळे तितले भितर सोयरीक सोदून दवरता असल तसल सोयरीक नी फॉरिन आसिल चल्ले पळयता कळवे वडिकेक येवन सुरवे पंक्ती तूची जेवणा बैस ओहो फॉरिन आसिल चल्लवे वै गो फॉरिन आसिल चल्लक पळयता तम्मी हंग आसतनवे तुवे पळले अय्यो देवा फॉरिन चल्ल म्हण अम्मा इतले गट्टी निर्धार कोण सांगतस तश जाल्यार मिगेल काणी तू फॉरिन आसिल चल्ले सुदिला री कसम प्रयोजन ಹೊರಡಿಗೆ ದತ್ತಲ್ಲಿ ನಂದಿನಿ ನವೆ ತಿಗೆ ಒಪ್ಪಿಗೆ ಹಸ್ವೆ ಅಕ್ಕ